और पति जौन बार के छोड़ के दोसर शादी कर हाँ तो उहो मेहरारू नहीं के वो मेहरारू भाग गई। हाँ तो पेट भरबे ना करी कोनो मेहरारू के तो रही। अच्छा। हमरा पेट से नहीं है रौरा पेट के बच्ची ना रौरा बच्ची के जन्म नहीं देले ना जन्म नहीं के दिले बाकी माई के फर्ज निभावेनी माई के फर्ज निभावेनी बहुत प्यार करे। हाँ ढीड़वा करा के बेरी ना समझली एबरा बेटी पोस पाल के बड़का कदम तो बेटी आला यहाँ एकरा के फेंक दलस जन्मा के 9 महीना पोसले होई गरम में रखलस आ जब पचे वाला ना रहे तो लड़की उठा जन्मा के ओकरा देख सकता नहीं कि एगो दिव्यांग महिला कैसे एगो अस्पताल के कचरा के डब्बा से बच्ची के निकाल के लिया के पोसत तारी पालत तारी लेकिन उनका दिल में तो फोड़ के नहीं की झकनी फोड़ के तो चिकले नहीं की जे हमरा के एबरा पैर के जाल में फंसावत रहन गाछी पे चढ़ा के हमरा के खाला में ढाइयन। हम तो सोचनी जे चले अच्छा जीवन साथी मिल गए एक साथे जीवन बिता दिहल जाए मतलब प्यार के जाल में तरह के पहले फंसावल। हाँ आ प्यार के जाल में फंसा के हमरा से शादी बियाह बाप माई के भोर भाट के करा देलन कर लेलन कह के छोड़ देलन। अरे ऊ तो लड़की जात रही से कहते से मम्मी पापा हम जाता नहीं पढ़े मुँह बांध ले तारी सन बांध के मोबाइल ले तारी सन आ लेके आ पढ़े स्कूल नहीं खींच जा तारी सन बोला ले तारी सन आ एने ओने रहरी में मुजवाड़ी में जाके लड़की जब हो जाता जब पेट में लइके पड़ जाता वे तो का कर तारी सन जे 9 महीना पोस के आ एने ओने फेंक दे तारी सन लाज पचावे खातिर जे एंगा डूगी पिटा जाई एंगा हमार शादी बियाह बढ़िया से हो जाई आ फेंक दे तारी सन। बाकी वो लड़की के ऊ ऐसा महातारी खिलाड़ी भी है जे सब कुछ कह के वो लड़की आ छोड़ दहलस आ अपन नया जिंदगी शुरुआत कर दलस। बाकी वैसन हम इंसान बानी जे हम अपना ओकरा के हम जीवन दान देले बानी। लेकिन आजकल के ऐसा युग बाकी बेटी सुनते ही लोग कोख में बेटी के मार देता। लेकिन देख सकता नहीं कि एगो दिव्यांग महिला कैसे रेंगो तारी अपन दोनों पैर पकड़ के दोनों पैर से विकलांग महिला के पति भी छोड़ देले बा। पति के छोड़ला के बाद से ये अपना नैहर में अपन जीवन यापन करतरी और छोटा सा बच्ची का जौन की डिब्बा में डाल के फेंकल गई रहे वो बेटी के लिया के आज पोस पाल के 7 साल के कर दिले बड़ी सपना। ये लड़की कचड़ा के डिब्बा में फेंका रहा है। लड़की कचरा के डिब्बा में मतलब कि कचड़ा के डिब्बा में फेंका रहा है कोई होखा के बिक देले तो अभी बड़का बिया 7 साल के बिया नो बड़ बिया। हाँ तो 2017 में के जन्म है एकर 2017 में मिलल ई लड़किया 2017 में रउआ लड़की मिलल। हाँ। कहाँ मिलल? सिवान। तो रउआ विकलांग बानी रउआ चल नहीं की पावत तो फिर के गई लड़की रउआ मिल गई? जैसे गए रहनी दवाई करावे सिवान में। अच्छा हम अपना भाभी के पास। हाँ। तो गईनी तो राती खान गईनी सन तो सुबह दवाई करा के से आवत रहनी सन तो पतली गली में इनकरा के कार्टून में पेक रहली। कौन है लड़की कार्टून में पेक रहा है? हाँ। माने छोटा सा रहा है अभी हाँ। जन्म भई रहा है। हाँ जुड़ते के ताजा रहले अभी नार और कुटनिया कट रहे नारे पुराइन ला वही पतली गली में इनकर चिघरे के हमनी के आवाज सुननी सन। माने लड़की चिल्लात रहा है। हाँ रोआई तो वो जा केहू ना रहे। माने कैसन लड़की है? माने ओजी केंगा लड़की के बच्चा पैदा कर रख ना जाई लवारिस कौनो लड़की माने ना जाई पति छोड़ दलन तो हम अपन हौसला नहीं खिनु तोड़ ले। एगो एबरा लड़किया के ना लेके आई रहती तो लड़किया के कुत्ता सियर फाड़ देले रही। एबरा ये लड़किया के तो जीवन नानु बन रही। एबरा ये लड़किया ये सोशल मीडिया पर नानु छाई तो लड़किया एबरा जिंदा भी है तबे तो लोग जानता देखता। माने कि रउआ कैसन एगो महतारी बानी कि रउआ लिया के रउआ दोनों पैर से विकलांग बानी लिया के एगो ऊ कैसन महतारी बिया कि 9 महीना अपना कोख में रख करके और जन्मा करके फेंक दलस जन्मा के छोड़ दलस। तो उहे आवत रहनी तो इनका चिघरे के आवाज़ सुननी तो भाभी से कहनी तो भाभी का तरीका जे हम कहनी भाभी देखो ना लड़की का आवाज़ सुनाता तो भाभी का तरीका जे रउआ झूठ बोलता नहीं हम कहना सचमुच सुनाता तो रिक्शा वाला भैया कहतनी का हाँ सुनाता। भाभी उतर के जाके लेके अली तले ओने से एगो मेहरारू महिला जात रही तो कह तरीका जे लड़की हमरा चाहिए तो हम कहनी लड़की हम अपने जीवन साथी बनाए मेकरा हम ना दें। हम लेके लड़की के लिए नहीं भी टुकड़ा मांग के पोस पाल के इतने बड़ा कहीं। अच्छा एगो सबसे बड़ा सवाल ई बा कि रउआ विकलांग बानी और पति जौन बाड़े रउआ के धोखा दे दले ई केंगा धोखा मिला रउआ? प्यार कहनी प्यार में शादी भइल थावे मंदिर में जाके फिर धोखा मिल गइल ई कैसे? जैसे ना प्यार ना कहनी सन हमरा बाप माई के मर्जी से शादी भइल। रउआ घरे शादी से पहले आवत न रहले नो? हाँ आवत रहलन जात रहलन। का करे आवत रहले रउआ घरे शादी से पहले? उनकर मौसी एजा रहेली। रउआ तो कहत न कि आवत रहले हमरा घरे रहत रहले। हम तो मौसी के लालची आवत रहलन जे मौसी घरे जाता ना मौसी के माने घरे बोल के जात रहलन जे हम अपना घरे मौसी के घरे जातनी। अच्छा वो दिव्यांग बाड़े ना गोड़ हाथ से सही सलामत रहलन। तो फिर केंगा रउआ से माने शादी कर लेले उ तो माने तो कहलन जे हम जब करम त ए लड़की से शादी करम। हां कहलन जे यही से शादी करम तो हमनी के कहनी सन का जे मम्मी पापा कहलो जे हाँ जब राजी बाड़न
आ निमन लड़का बढ़ले बाड़न गोड़ हाथ के सही सलामत बाड़न एगो विकलांग बड़ू तरह के कमा के खियावेला बाड़न तो माई बाप हमारे उठल तो ले जाके थावे मंदिर में शादी कर दिहल। शादी कर के हमरा घरे रहलन कहलन जे कुछ दिन रहे दिल ओकरा बाद से हम लेके चल जाए। हमार पापा कहलन जे लेके जा अपन परिवार तो कहत रहन का जे हम कुछ दिन के बाद लेके चल जाए। ओकरा बाद से लेके गइलन हमरा के 15 दिन के बाद लेके गइलन ओजनिया 1 महीना रखलन। 1 महीना के बाद जब आवस कहीं से पी के तो कह जब ना रखम तो के तलाक देम हेंगा तो होगा दुनिया भर के। का नाम रहा उनका पूरा नाम का है? उनका नाम है पप्पू। पूरा नाम? पप्पू बांसपुर। अच्छा बांसपुरे वो हम। हाँ। अच्छा हाँ। वो हमनी के कास्ट पप्पू तो रुआ संग धोखा कइले? हाँ तो धोखे न कइलन। शादी कइले शादी करके धोखा। सारी सपना देखा के अधूरा कर देलन अधूरा कह के छोड़ देलन। एगो बच्ची भी रुआ जिंदगी में भी एकरा के भी रुआ देखे के बा पाले के बा पोसे के बा। देखी हर मोड़ आवेला जिंदगी में दुख चाहे सुख जिंदगी में आवेला सब काटे के पड़ेला। तो हम ऊपर से उतार के आइल बनी तो इतना काटे ही के पड़ी। बाकी लड़की के एकरा के पढ़ाए में लिखाए में एकरा के मांग चो के भीख टुकड़ा मांग के इतने बड़ा कईनी लड़की के तो पढ़ावे लिखाए खातिर सारी जनता लो से भीख मांग के पढ़ा लिखे के एकरा के डीएम सपना बा इनकरा डीएम बने के इनकरा के डीएम बने। अच्छा शादी भइल तो का कहत रहले पति? कुछ तो बातचीत होत होई कि केंगा जीवन बितावे के बा कैसे जीवन आगे बढ़ावे के बा? शादी भेल तो कहलन जे तेरा नैहर कभी जाए न देम हम कुछ के कमी ना करम तू जेबू। हम कहनी ठीक बा हम जहाँ रखेम तहाँ रहिए तो हम कहनी ठीक बा। उनकर माई बचपने में छोड़ के मर गईली। ओकरा बाद से कहत रहन का जे हई तरह के बनवाएम हऊ बनवाएम हेंगा तो होगा दुनिया भर के लगलन कहे। आ ओकरा बाद से सब कुछ कह के ओकरा बाद से हमरा के छोड़ दहलन। काहे कि महिला बड़ा साहस वाला काम कइले बड़ी। एगो मतलब कि एगो फेंकल बच्ची के उठा के एगो नाजायज न बच्ची है। हाँ नाजायज के द्वारा पैदा करके हाँ हाँ। अच्छा कहीं माई आ गइल रोवा से लेबे खातिर तब का करे? उनका झोंटवा ना उखड़ ले हम काहे के देवे जाई तो का कहे अगर वो माई आई रोवा बेटिया के कही कि हम जन्मा के फेंकले बनी तो कौन जो ओबरा कहाँ बिक दहली लाज फेंक देली ओबरा लाज लगत रहे। एबरा ले जेबे तो लाज लोग गांव नगर के लोग ना देखी जे इतने बड़ा बेटी कहाँ से ले लिया।